मन्दाक्षरागतरलीकृतिपारतन्त्र्यात् कामाक्षि मन्थरतरां त्वदपाङ्गदोलाम् आरुह्य मन्दम् अधिकौतुकशालिचक्षुः आनन्दमेति मुहुरर्धशशाङ्कमौलेः त्रय्यम्बकं त्रिपुरसुन्दरिहर्म्यभूमिः अंगं विहारसरसी करुणाप्रवाहः दासाश्च वासवमुखाः परिपालनीयम् कामाक्षि विश्वमपि वीक्षण भूभृतस्ते वागीश्वरी सहचरी नियमेन लक्ष्मीः भ्रूवल्लरी वशकरी भुवनानि गेहम् रूपं त्रिलोकनयनामृतमम्ब तेषां कामाक्षि येषु तव वीक्षणपारतन्त्री माहेश्वरं झटिति मानसमीनमम्ब कामाक्षि धैर्यजलधौ नितरां निमग्नं जालेन शृङ्खलयति त्वदपाङ्गनाम्ना विस्तारितेन विषमायुध दाशकोऽसौ उन्मथ्यबोधकमलाकरमम्बजाढ्य स्तम्भे रमं मम मनो विपिने भ्रमन्तं कुण्ठीकुरुष्व तरसा कुटिलाग्रसीम्ना कामाक्षि तावककटाक्षमहाङ्कुशेन उद्वेलितस्तबकितैर्ललितैर्विलासैः उत्थाय देवि तव गाढकटाक्षकुञ्जात् दूरं पलाययतु मोह मृगीकुलं मे कामाक्षि सत्वरमनुग्रह केसरीन्द्रः स्नेहार्द्रितां विदलितोत्पलकान्तिचोरां जेतारमेव जगदीश्वरि जेतुकामः मानोद्धतो मकरकेतुरसौधुनीते कामाक्षि तावककटाक्षकृपाणवल्लीं श्रौतीं व्रजन्नपि सदा सरणिं मुनीनां कामाक्षि सन्ततमपि स्मृतिमार्गगामी कौटिल्यमम्ब कथमस्थिरताञ्च धत्ते चौर्यञ्च पङ्कजरुचां त्वदपाङ्गपातः नित्यं श्रुते परिचितौ यतमानमेव नीलोत्पले निजसमीपनिवासलोलं प्रीत्यैव पाठयति वीक्षणदेशिकेन्द्रः कामाक्षि किन्नु तव कालिमसम्प्रदायं भ्रान्त्वा मुहुस्तबकितस्मितफेनराशौ कामाक्षि वक्त्ररुचि सञ्चयवारिराशौ आनन्दति त्रिपुरमर्दननेत्रलक्ष्मीः आलम्ब्य देवि तव मन्दमपाङ्गसेतुं श्यामा तव त्रिपुरसुन्दरिलोचनश्रीः कामाक्षि कन्दलित मेदुरतारकान्तिः ज्योत्स्नावति स्मितरुचापि कथं तनोति स्पर्धामहो कुवलयैश्च तथा चकोरैः कालाञ्जनञ्च तव देवि निरीक्षणञ्च कामाक्षि साम्यसरणिं समुपैति कान्त्या निःशेषनेत्रसुलभं जगतीषु पूर्वं मन्ये त्रिनेत्रसुलभं तु हि नाद्रिकन्ये धूमाङ्कुरो मकरकेतनपावकस्य कामाक्षि नेत्ररुचि नीलिमचातुरीते अत्यन्तमद्भुतमिदं नयनत्रयस्य
हर्षोदयं जनयते हरिणाङ्कमौलेः. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्.